Idea Films presents आइले बाबे जाड़ा के सीजन काम करे के सीजन तब ही से कर तारी देहिया के गीजन अरे दादा देहिया के गीजन जब से आइले बाबे जाड़ा के सीजन तभी से कर तावे देहिया के गीजन सोया मोर काठमांडू में राजाई सियता सखी रे काथी सखी रे देवरा पलाई के ठोड़ा के घी पियता सखी रे देवरा पलाई के ठोड़ा के घी पियता हाय के तनु हटाइले ना वो हटल चाहिला हो हमके पचा में धोके सटल चाहिला हो सटल चाहिए ओ काम के तनु हटाइले ना वो हटल चाहिला हो हमके पचा में धोके सटल चाहिला हो रहे नाही दूरी उ काटेला खुरी काटेला ओ काटेला पियावा के कारण हमके बाबे मजबूरी दादा बाबे मजबूरी रहे नाही दूरी उ काटेला खुरी पियावा के कारण हमके बाबे मजबूरी भीतर देवरा से हमरो जीव मोरा उबियता अब रहे ना दो सखी रे काथी सखी रे तेवरा पलाई के ठोड़ा के घी पियता सखी रे तेवरा पलाई के ठोड़ा के घी पियता सखी रे तेवरा पलाई के ठोड़ा के घी राइटर चंद सबर हो मुका के फायदा उठावेला अजय बिहारी जी बड़ी आइडिया बतावेला हाय राइटर चंद सबर हो मुका के फायदा उठावेला अजय बिहारी जी बड़ी आइडिया बतावेला सोहत में पंगत दीवारा करेला ओही में घुस के रात भर धरेला सोहत में दीवारा पंग करेला ओही में घुस के रात भर धरेला अलबेला अशोक सुनर सखी पी के जियता सखी रे काथी सखी रे देवरा पलाई के टोढ़ा के घी पियता सखी रे देवरा पलाई के टोढ़ा के घी पियता डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौना दाना।